जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 10 के प्रश्नावली 10.1 के अंतर्गत प्रश्न क्रमांक 12 ला हल करके समझाहूँ। एला मैं आप मन ला अंग्रेजी में बताऊँ तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर 10 के अंतर्गत एक्सरसाइज नंबर 10.1 के क्वेश्चन नंबर 12 वाला सॉल्व करके समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 12, ठीक है। ये का बोलथे, वर्तमान में एक पिता तथा पुत्र की आयु 50 वर्ष एवं 20 वर्ष है, ठीक है। पिता की उम्र तथा पुत्र की उम्र का अनुपात ज्ञात कीजिए, ठीक है। वर्तमान म पिता के आयु कतका है? 50 वर्ष है, और पुत्र के आयु कतका है? 20 वर्ष है, ठीक है। और दोनों के बीच का बताना है? अनुपात, ठीक है। एकर सेती बोलत कि वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु का अनुपात बताना है हमला, ठीक है। तो संगवारी हो, मैं लिखत हूँ हल, ठीक है। हल के बाद मैं लिखत हूँ दिया गया है, दिया गया है, ठीक है। का दिया गया है? पिता की आयु, ठीक है, पिता की आयु, पिता की आयु कतका दे हे? 50 वर्ष, ठीक, 50 वर्ष हो गए। अब का चीज दे हे? पुत्र की आयु, पुत्र की आयु, पुत्र की आयु कतका है? 20 वर्ष, ठीक है। और का निकालना है? पिता तथा पुत्र की आयु का अनुपात निकालना है। ये दे, पहला करके दे है, वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु का अनुपात बताना है, ठीक है। तो ये मेर लिखे ल पड़ही हमन ला, वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु का अनुपात, ठीक। तो अब वर्तमान में पिता अउ पुत्र के आयु के हमन ह अनुपात निकालत हन, ठीक। एला आप मन ह ऐसे कर दो। तो अब हमन ला का लिखे ल पड़ही? पिता की आयु अनुपात पुत्र की आयु, ठीक है। पिता की आयु, ठीक है, अउ एला कर दो आप मन अनुपात पुत्र की आयु, ठीक। तो पिता की आयु अनुपात पुत्र की आयु, है ना। तो संगवारी हो, येला मैं ह का करत हूँ, मोर मेर जगह कम है, मैं मिटालत हूँ, है ना। आप मन लिख लो, का ज्ञात करना है हमन ला। पिता के उम्र दे 50 वर्ष, पुत्र के उम्र दे 20 वर्ष, है ना। और का बोलथे, वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु का अनुपात ज्ञात कीजिए। लिखेन, दिया गया है, पिता की आयु 50 वर्ष है, पुत्र की आयु, है ना, पुत्र की आयु कतका है, 20 वर्ष है, है ना। और वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु का अनुपात का होही, पिता की आयु अनुपात पुत्र की आयु। तो येला अब हमन गणितीय रूप में लिखबो। तो संगवारी हो, ये मेर ले फिर से प्रश्न ला मिटा लेथंव एला। तो पिता की आयु, है ना, पिता की आयु कतका है, 50, अनुपात के अनुपात लगा देन, ठीक है। और पुत्र की आयु, तो पुत्र की आयु कतका है, 20, ठीक। तो संगवारी हो, जब आप मन एला कुछ हल करहू तो यह कुछ इस तरीके से लिखाही। जब ये दू ठो बिंदु अनुपात के चिन्ह ला आप मन हटाहू तो बटे बन जही ओहा। अब का करना है हमन ला, 1 0 1 0 काट देन, का मिलिस हमन ला, 5/2। और 5/2 ला जब हमन ये बटे ला हटाबो तो ये का लिखाही, 5:2, ठीक। तो वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु का अनुपात 5:2 है, ठीक है। आप मन एमे लिख सकत हव पूरा उत्तर म, वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु का अनुपात 5:2 है। ठीक है संगवारी हो, एक बार अउ समझव का करेन हमन हा। हमन ला का कहे रहिस हे, पिता अउ पुत्र के आयु के हमन ला निकालना है अनुपात। तो हमन लिखेन, दिया गया है पिता की आयु 50 वर्ष, पुत्र की आयु 20 वर्ष, वर्तमान में पिता तथा पुत्र की आयु के बीच अनुपात। तो पिता की आयु और पुत्र की आयु के बीच में का है, अनुपात है, ठीक है। तो एला हमन गणितीय रूप में लिखेन, पिता की आयु 50, पुत्र की आयु 20, अनुपात के अनुपात। जब ये दोनों बिंदु ला हटाएं तो ये बटे के रूप में आई, 0 0 ऊपर नीचे से कट गए, है ना। तो 5 और 2 बचिस, और एला जब हमन अनुपात के रूप में लिखेन तो 5:2 आ गए। ठीक संगवारी हो, संगवारी हो, अब हमन ला क्या ज्ञात करना है, अब क्या करना है, दोनों की आयु में अनुपात, जब पुत्र की आयु 10 वर्ष थी। अब का बोलत हे, पिता अउ पुत्र के आयु म अनुपात बताओ, है ना, जब पुत्र की आयु 10 वर्ष थी, ठीक है। अउ अभी हमन ला का बोले हे, पिता के आयु वर्तमान म अभी 50 हवय, अउ पुत्र के आयु कब हे, कतका हे, 20 वर्ष है। अब बोलत कि जब पुत्र ह 10 वर्ष के रहिस हे तब के अनुपात ला बताओ, ठीक है। तो लिखथन हमन दिया गया है, ठीक है, दिया गया है। तो दिया गया है, तो अभी का दिए गए हमन ला, पिता की आयु, पिता की आयु कतका दे हे, 50 वर्ष, ठीक है। पुत्र की आयु कतका दे हे, पुत्र के आयु दे हे हमन ला 20 वर्ष, ठीक है। हाँ, ये दोनों चीज दे हे। अब का बोलथे कि ये दोनों के बीच अनुपात बताओ, जब पुत्र के आयु ह 10 वर्ष रही, लेकिन ये मेर तो 20 वर्ष है, है ना। तो 10 वर्ष कब बनही, जब एमा 10 वर्ष कम होही, ठीक है। तो ए मेर लिखथन कि जब पुत्र की आयु 10 वर्ष हो, ठीक है। अब पुत्र की आयु 10 वर्ष कैसे होही, तो देखो भाई, ये 20 वर्ष है, एमा 10 वर्ष कम होही, है ना। तो ए मेर का ही, पिता की आयु, ठीक है, पिता की आयु कतका है, 50 वर्ष है, ठीक। पुत्र की आयु कतका है, 20 वर्ष है, ठीक है। अब हमन ला का निकालना है, जब ओकर आयु 10 वर्ष हो, तो 10 वर्ष कब होही, जब एमा हमन 10 वर्ष का करबो, घटाबो, ठीक है। और जब 10 वर्ष इहू म घटाबो, तो 10 वर्ष हमन इहू म घटाबो, ठीक है। अब 50 वर्ष म 10 वर्ष घटी तो का होगे, 40 वर्ष होगे पिता के उम्र, और 20 वर्ष म 10 वर्ष घटी तो 10 वर्ष कतका होगे, पुत्र के उम्र, ठीक है। एक बार और समझे के प्रयास करव, का बोलिस कि दोनों के बीच हमन ला अनुपात बताना हे जब पुत्र के आयु ह 10 वर्ष हे, ठीक हे। तो हमन ला प्रश्न म का दे हे, पिता के आयु 20 वर्ष हे, पिता की आयु 50 वर्ष हे, पुत्र की आयु 20 वर्ष हे, ठीक हे। तो जब पुत्र की आयु 10 वर्ष हो, है ना, तो देखो, जब पुत्र के आयु 10 वर्ष रही तो 20 वर्ष म 10 वर्ष घटी तो ओकर आयु कतका हवय? 10 वर्ष हवय, ठीक हे। प्रश्न के अनुसार का मिल गे हमन ला? पुत्र के आयु ह 10 वर्ष के मिल गे, अउ पिता के आयु कतका मिलिस हमन ला? 40 वर्ष। अब ये दोनों के बीच हमन ला का बताना हे? अनुपात, ठीक। तो संगवारी हो, एला मैं मिटालत हूँ, आप मन एला लिख लो, ठीक हे। तो ए मेर हमन लिखबो कि अतः पिता एवं पुत्र की आयु का अनुपात, ठीक। हाँ, एमा का लिखाही? पिता की आयु, ठीक हे, अउ पुत्र की आयु, एकर का निकालना हे? अनुपात। तो बीच म बिंदु, ठीक। पिता की आयु कतका हवय? 40 वर्ष हवय, ठीक। अउ पुत्र की आयु कतका हवय? 10 वर्ष हवय, ठीक। तो जब संगवारी हो आप मन ये ला हल करहू ये बिंदु ला, तो ये कुछ इस तरीका से आप मन के सामने लिखाही। बिंदु ला हटाहू ता, तो 0 0 इसे कट गे, का मिलिस हमन ला? 4/1। 4/1 ला जब हमन हा गणितीय रूप म, मतलब ये बटे ला हटाबो तो यह का बनही? अनुपात। तो 4:1, ठीक हे। तो अब एमे लिख सकत हो कि अतः पिता तथा पुत्र की आयु के बीच अनुपात 4:1 है, ठीक है, या फिर अतः पिता तथा पुत्र की आयु का अनुपात 4:1 है, ठीक है। तो संगवारी हो, ये आप मन के जो बोले रहिस कि 10 वर्ष होना चाहिए पुत्र के उम्र ह, तो 10 वर्ष हो गे। जब पुत्र के उम्र ह 10 वर्ष होही तो पिता के उम्र 40 वर्ष हो गे, और ये दोनों के बीच हमन अनुपात निकालेन तो वह 4:1 अछि। संगवारी हो, ये तीसरा प्रश्न बोलथे इही म कि दोनों की आयु म हमन ला फेर से अनुपात बताना है। जब पिता की आयु कतका है दरी? 35 वर्ष है, ठीक है, मतलब 35 वर्ष थी। दोनों के बीच आयु के अनुपात बताइए जब पिता की उम्र 35 वर्ष थी, ठीक है। जब पिता 35 वर्ष के रहिस हे, तब अब उनकर पुत्र और पिता के आयु के बीच हम का बताना है? अनुपात, ठीक है। तो ए मेर हमन ला अभी का दिए गए है? दिया गया है, ठीक है, दिया गया है। अभी का दे हमन ला? पिता की आयु, पिता की आयु अभी हमन ला दे हे 50 वर्ष, ठीक। और पुत्र की आयु कतका दे हे अभी हमन ला? पुत्र की आयु दे हे संगवारी हो 20 वर्ष, ठीक है। अब प्रश्न का बोलथे कि हमन ला अनुपात बताना है जब पिता की आयु 35 वर्ष थी, है ना। तो ए में लिखथन, जब पिता की आयु 35 वर्ष थी, ठीक है, जब पिता 35 वर्ष के रहिस हे, है ना, तो एमे लिख देथन हमन ह पिता की आयु, अउ पुत्र की आयु। ए मेर कतका है अभी? 50 वर्ष, ठीक। और ए मेर पुत्र के कतका है? 20 वर्ष, है ना। तो पिता की आयु 35 वर्ष थी तब के निकालना है, तो 50 म हमन ला के वर्ष पहिली जाए बर पड़ही, तो पिता के उम्र 35 वर्ष हो जी। 50 वर्ष म हमन यदि 15 वर्ष घटाबो तो पिता के उम्र हमन ला मिल जही 35 वर्ष, ठीक है। जब एमा 15 वर्ष घटाबो तो इही म हमन ला का घटाल पड़ही? 15 वर्ष। अब 20 म 15 जाही तो कतका बचही? 5 वर्ष, ठीक है। तो जब पिता के आयु 35 वर्ष रहिस हे, तब पुत्र के आयु 5 वर्ष रहिस हे। ठीक है, अब ये दोनों आयु के बीच हमन ला का बताना है? अनुपात बताना है। ठीक है, तो ये संगवारी हो, मैं मिटालत हूँ, आप मन हा लिखव एला। ठीक, का बताना है हमन ला? अतः पिता एवं पुत्र की आयु में अनुपात। ठीक, तो कैसे निकलही? पिता की आयु अउ अनुपात पुत्र की आयु। ठीक, तो पिता की आयु कतका है? पिता की आयु हमन ला कतका बोल दे, वो 35 वर्ष। और जब पिता के आयु 35 वर्ष रहिथे तो पुत्र के आयु कतका हो जाथे? 5 वर्ष, है ना। संगवारी हो, एला जब हमन लिखबो ये अनुपात ला हटा के, तो यह कुछ इस प्रकार से लिखाही। ठीक है, अब हमन का करबो, एला समान संख्या से भाग दे देथन। तो ऐसे कोई संख्या खोजव जेन दोनों ला विभाजित करे। तो देखव, 5 एकम 5, ठीक है, अउ 5 सत्ते 35, ठीक है। 5 से दोनों संख्या विभाजित हो गए तो का मिली? 7 बटे 1। जब एला अनुपात के रूप में लिखबो तो का लिखाही है? 7 अनुपात 1, ठीक है। तो एकर से हमन का जानेन कि जब पिता के आयु 35 वर्ष के रहिस हे, ठीक है, तो पिता अउ पुत्र के आयु के बीच अनुपात, ठीक है, पिता एवं पुत्र की आयु में अनुपात कतका रहिस हे? 7 अनुपात 1। ठीक, एक बार अउ समझव, हमन ला पहली बोलत रहिस हे कि 50 वर्ष है पिता के उम्र, ठीक है, अउ पुत्र के उम्र हवय 20 वर्ष। ओकर बाद वो बोलिस कि हमन ला तब के अनुपात बताओ जब पिता के उम्र 35 वर्ष रहिस हे। तो पिता के उम्र 35 वर्ष कैसे रही? जब 50 वर्ष म 15 वर्ष पिता के उम्र कम होही, तो 50 वर्ष म 15 वर्ष कम करें, पिता के उम्र 35 वर्ष होगे। जब 15 वर्ष पिता के उम्र म कम करें, तो 15 वर्ष पुत्र के उम्र म कम करें, तो का होगे, वह 20 वर्ष से सीधा पहुंच गए 5 वर्ष म। अब ये दोनों जो उम्र हवय पिता अउ पुत्र के, इकर बीच हमन का निकालेन? अनुपात। और जब संगवारी हो अनुपात निकालेन तो कतका आगे? 7 अनुपात 1। संगवारी हो, ये चौथा प्रश्न का बोलथे कि दोनों की आयु में का बताना है? अनुपात। काकर काकर? पिता अउ पुत्र के। लेकिन जब पुत्र की उम्र कतका होही? 40 वर्ष के होही, तब के अनुपात बताओ। ठीक है, तो अभी हमन का जानत हन? अभी हमन जानत हन दिया गया है, प्रश्न ला देखव आप मन हा का दे गे हे। ठीक है, हमन ला दे हे पिता की उम्र दे, ठीक है, पिता की उम्र, पिता की उम्र हमन ला कतका दे हे? 50 वर्ष। ठीक है, अउ का दे हे? पुत्र की उम्र, पुत्र की उम्र, पुत्र की उम्र कतका दे हे? 20 वर्ष। ठीक, अब हमन ला का बोलत हे? ये तो प्रश्न म दे हे, अब का निकालना है हमन ला? जब पुत्र की उम्र 40 वर्ष होगी तब के अनुपात बताना है। ठीक है, तो ये मेरा जब पुत्र की उम्र 40 वर्ष होगी तब, ठीक है, जब पुत्र के उम्र 40 वर्ष होही तब का होही? तब पिता की उम्र, पिता की उम्र अभी कतका हवय? ओहा 50 वर्ष के हे पिता ह, अउ अभी कतका हवय पुत्र ह? पुत्र की उम्र, ठीक है संगवारी हो, मैं उम्र लिख दे हूँ, आप मन एला आयु भी लिख सकत हव, दोनों के मतलब एक हवय, ठीक है। पुत्र की उम्र अभी कतका है? 20 वर्ष, ठीक। अभी ये हवय स्थिति है। अब जब पुत्र की उम्र 40 वर्ष होगी, तो पुत्र की उम्र 40 वर्ष कब होही? जब 20 वर्ष के अभी है और 20 वर्ष ओमा अउ जोड़ देबो, ठीक है। तो एमा 20 वर्ष अउ हमन का कर देथन? जोड़ देथन, तो कतका हो गया है? 40 वर्ष हो गए, है ना। पुत्र की उम्र 40 वर्ष। और जब एमा हम 20 वर्ष जोड़े हन तो पिता के उम्र में भी हमन ला 20 वर्ष जोड़े ल पड़ही, तो 50 और 20 कत्ता हो गए? 70 वर्ष। एकर से हमन का जाने कि जब पुत्र की उम्र 40 वर्ष होगी तब पिता की उम्र कतका हो जही? 70 वर्ष हो जही। ठीक है, तो अब हमन ला ये दोनों उम्र के बीच का बात निकालना है? अनुपात। ठीक, तो संगवारी हो, येला आप मन लिख लो, ये हमन ला प्रश्न में दे गे रहिस हे। ओकर बाद बोलिस कि जब यदि अभी 20 वर्ष के हे और अगर 40 वर्ष के हो जाही, तब उनकर उम्र के बीच अनुपात निकालो। तो जब 40 वर्ष के पुत्र ह होही तो 70 वर्ष के पिता हो जाही। अब ये दोनों के उम्र के बीच का निकालना है? अनुपात। एला संगवारी हो आप मन लिख लहा। तो ए मेर हमन ला लिखे ल पड़ही, अतः पिता की उम्र एवं पुत्र की उम्र में अनुपात। ठीक, तो एकर बर का लिखे ल पड़ही हमन ला? पिता की उम्र, है ना, अउ पुत्र की उम्र, है ना, एकर का निकालना है? अनुपात। तो ए मेरा दू ठो बिंदु लगा देथन, अनुपात ला हमन ह एकरे से दर्शाथन। तो पिता की उम्र कतका हो गए है? 70 वर्ष। ठीक, अउ पुत्र की उम्र कतका हो गए है? 40 वर्ष। ठीक है संगवारी हो, ये जो अनुपात है ओला हटा के आप मन जब लिखहू तो यह कुछ इस तरीका से लिखाही, और एला आप मन आगे हल करहू तो एक शून्य कट के का मिलिस? 7/4, और एला आप मन आगे जाके लिखहू तो यह 7:4 लिखाही, जब ये आप मन बटे ला हटा देहू तब। ठीक, एक बार और समझाओ का करें। पहली हमन ला बोलत रहिस हे कि अभी वर्तमान म पिता के उम्र 50 वर्ष है, पुत्र के उम्र 20 वर्ष है। ठीक है, ओकर बाद बोलथे हमन ला जब पुत्र की उम्र 40 वर्ष होही तब के हमन ला का बताना है? अनुपात। तो हमन निकालेन कि पुत्र के उम्र 40 वर्ष कब होही? जब आज ले 20 वर्ष ज़्यादा अउ हो जही, तो 20 वर्ष और 20 वर्ष मिलके 40 वर्ष हो गए पुत्र के। ठीक है, और 50 वर्ष के पिता रहिस हे, ओमा 20 वर्ष जोड़े तो पिता कतका हो गए? 70 वर्ष के। ये दोनों आयु या फिर जो उम्र हवय, इकर जब हमन अनुपात निकालेन, ठीक है, कि पिता की उम्र और पुत्र की उम्र के बीच अनुपात निकालेन, तो हमन ला का मिली? 7:4। ठीक है, तो आप मन लिख सकत हव कि जब पुत्र की उम्र 40 वर्ष होगी, तब पिता एवं पुत्र के आयु में अनुपात 7:4 होगा। ठीक संगवारी हो, संगवारी हो, ये हरे आप मन के पांचवा प्रश्न। ठीक है, ये का बोलथे कि दोनों की आयु में अनुपात बताना है। ठीक है, पिता और पुत्र के आयु में अनुपात बताना है। जब पिता की आयु कतका होही? 75 वर्ष होही। ठीक, तो एला लिखथन हमन हा, दिया गया है। ठीक है, अभी हमन का जानत हन? दिया गया है। प्रश्न ला देखव, का दे हे प्रश्न म? पिता की आयु, ठीक है, पिता की आयु अभी कतका है हमर मेरा? वर्तमान में है 50 वर्ष। ठीक है, पुत्र की आयु हमर मेर अभी का हवय वर्तमान में? 20 वर्ष। ठीक, तो ये अभी वर्तमान में है। अब यह का बोलत है कि अनुपात बताना है जब पिता की आयु 75 वर्ष की होगी। तो जब पिता की आयु 75 वर्ष होगी, ठीक है, तब का होही? तब पिता की आयु लिखथंव मेरा, ये मैं लिख देता हूँ, पिता की आयु, ठीक है, और नीचे में लिख देता हूँ पुत्र की आयु। अभी कतका हे? 50 वर्ष के पिता हे और 20 वर्ष के का हे? पुत्र हे। ठीक, तो संगवारी हो, जब पिता की आयु 75 वर्ष होगी, अभी कतका हे? 50 वर्ष हे, 75 वर्ष के कब होही? जब एमा हमन 25 वर्ष जोड़बो, ठीक है, तब जाके यह 75 वर्ष के होही। कोन? पिता हा। ठीक, तो जब 25 वर्ष पिता की आयु में जोड़बो तो 25 वर्ष का करबो? पुत्र की आयु में भी जोड़बो। ठीक है, तो ये कतका हो गए? 20 और 25, 45 वर्ष। ठीक, एक बार समझाओ का करेन हमन हा। हमन ला प्रश्न बोलिस कि दोनों की आयु में अनुपात बताना है जब पिता की आयु 75 वर्ष के होही। ठीक है, तो हमन लिखेन दिया गया है, अभी पिता के आयु 50 वर्ष है, पुत्र की आयु 20 वर्ष है। ठीक, अब प्रश्न ये बोलथे जब पिता की आयु 75 वर्ष होगी, तो जब पिता के आयु 75 वर्ष होगी तब का होही? तो जब पिता के आयु 75 वर्ष होही तो पुत्र के आयु कतका हो जही? 45 वर्ष हो जही। अब ये दोनों झन के जो आयु है उनकर बीच हमन ला का निकालना है? अनुपात। तो संगवारी हो, येला आप मन लिख लो, मैं हा मिटालत हूँ। ठीक, मोर में जगह नहीं है। तो ए मेर लिखेल पड़ही, अतः पिता एवं पुत्र की आयु में अनुपात। ठीक, हाँ, अब ये दोनों के आयु में अनुपात बताना है और इनकर आयु का हो गए है? 75 वर्ष और 45 वर्ष के। ठीक, तो ए मेर मैं लिखत हूँ कि पिता की आयु है ना, और पुत्र की आयु, एमा का बताना है? अनुपात। तो अनुपात ला इसे बीच में दर्शा देथन। ठीक है, पिता की आयु कतका हवय? 75 वर्ष, है ना, और पुत्र के आयु कतका हवय? 45 वर्ष। ठीक, तो संगवारी हो, जब आप मन ये जो अनुपात हवय, ये बिंदु ला हटाहू, तो ये ह कुछ इस तरीके से लिखाही। ठीक है, अब आप मन ला का करना है? एमा समान संख्या के भाग देना है। ठीक है, ऐसे कोई संख्या जेन ये दोनों ला विभाजित करे, तो 5 से हो जी। देखो, 5 निया कतका होथे? 45 हो जाथे। ठीक है, अउ 75 ह के बार म आही? तो 15 पंचे 75 होथे, 15 चौक 60 होथे, अउ 15 पंचे 75 हो जाथे। ठीक है, तो ये ह 15 बार म आही। ठीक, हमन ऊपर नीचे ला 5 से भाग देन। ठीक है, 5 निया 45 और 5 15 75। ठीक है, तो ये ह का लिखा गे? 15 अनुपात 9। ठीक है, अभी भी का ऐसे कोई संख्या है जेन ह ये दोनों ला विभाजित कर सकत है? तो हाँ, देखो, 3 तिया कतका होथे? 9, और 3 पंचे कतका होथे? 15, तो 3 पंचे 15। ठीक है, तो का लिखा गे हा? 5/3। 5/3 ला हमन ह जब अनुपात ला हटाबो तो कैसे लिखबो? 5 अनुपात 3। ठीक, तो संगवारी हो, का करेन हमन ह? पिता की आयु, पुत्र की आयु के बीच अनुपात निकालेन, तो 75 वर्ष रिहिस पिता के आयु, 45 वर्ष रिहिस पुत्र के आयु। ये जो चिन्ह ला अनुपात के हटाएन, तो यह बटे के रूप में आ गे। ओकर बाद एला हमन ह समान संख्या से भाग देहन, 5 से, 5 निया 45 और 5 15 75। ठीक है, ओकर बाद हमन ला 15/9 मिलिस। अभी भी ये ह समान संख्या से विभाजित हो सकत रहिस हे, तो 3 तिया 9 हो गए और 3 पंचे 15 हो गए। 5/3 मिलिस, एला हमन लिख देन 5 अनुपात 3। तो आप मन आखिरी में लिख सकत हव कि अतः जब पिता की आयु 75 वर्ष होगी, तब पिता और पुत्र की आयु में अनुपात 5 अनुपात 3 होगा। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय, यह हल होइस। तो आप मन ला एमा ये सीखना है कि जो समय हवय वो दोनों झन ऊपर लागू होथे, ठीक है। जब पिता के उम्र 25 वर्ष ज़्यादा होगे तो पुत्र के उम्र भी का होही, 25 वर्ष बढ़ गे, ठीक है। कम भी होथे तो कम होथे। काबर समय ह एक झन बर अलग अउ दूसरा झन बर अलग नहीं होवय, समय सब झन बर एक होथे, सब झन बर ही 24 घंटा बने हे, ठीक है। तो संगवारी हो, ये मा आप मन ला जो हमन करेन ओकर तरीका ला सीखना है। आयु के जगह अउ कुछ भी लिख सकत हे, आप मन ला समझना है बस, है ना। तो संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर मदद करव। संगवारी हो, खास कर वो लइका मन तक जेन मन अच्छा प्राइवेट स्कूल म पढ़ नहीं पाए, काबर उनकर आर्थिक स्थिति ह बड़ा खराब होए के कारण ओमन ह अच्छा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ पाए, कोई कोचिंग सेंटर नहीं जा पाए, कोई ट्यूशन क्लास नहीं जा पाए। तो संगवारी हो, आप मन से एके निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक अउ उनकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।